जय जोहार संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके जाने वाला हूँ हमर कुई-कुबदूर क्षेत्र के भैंसा ओदार वाटरफॉल, जेला देखे बर दूर दूर से लोगन मन आथे। त संगवारी हो, हमू मन निकल जाथन अपन बोरिया बिस्तर ला धर के झरना देखे बर। और झरना देखे के साथ साथ संगवारी हो, हमन मनाबो पिकनिक। त संगवारी हो, बनाए चुरो के सारा सामान हमन यही दुकान ले ले लेथन, काबर के आगे दुकान नहीं मिले, त हमन ले लेथन दुकान से मैगी वगैरह। फिर सबो सामान ला पन्नी म पैक करवा के हमन निकल जाथन दुकान ले। फिर हमन गाड़ी वाड़ी स्टार्ट करे के बाद हमन निकल जाथन भैंसा ओदार झरना देखे बर। फिर संगवारी हो, हमन पहुंचथन कुई के अटल चौक म। फिर हमला लगथे हमर गाड़ी के टायर में हवा कम हे, त हमन हवा डलवा लेथन। फिर हवा डलवाए के बाद हमन निकल जाथन कुसियारी, और कुसियारी होते हुए हमन पहुंच जाथन भैंसा ओदार। और जैसे संगवारी हो, हमन भैंसा ओदार पहुंचथन, त हमला देखे बर मिलथे बड़े-बड़े पहाड़ पर्वत। और बड़े-बड़े पहाड़ पर्वत के बीच से निकले हवय एक छोटे से नदिया, और वही नदिया म हमला देखे बर मिलथे एक झरना। और अभी हमन बनाबो मैगी। मैगी बनाए बर हमन झरना के पानी म टमाटर, मिर्चा, धनिया सबो ला धो लेथन। सबो धनिया, मिर्चा, प्याज ला धोए के बाद फिर एला हमन काटबो। टमाटर, धनिया, मिर्चा ला काटे के बाद मैगी पैकेट ला फोड़े के बाद हमन मैगी ला थारी म रख लेथन और मसाला मैगी ला अलग कर देथन। फिर हमन मैगी बनाए ला शुरू कर देथन। पहली हमन डालथन प्याज, मिर्ची। प्याज, मिर्ची भुंजाए के बाद हमन डालथन फिर टमाटर ला। टमाटर, धनिया, मिर्चा भुंजाए के बाद फिर डालथन हमन मैगी ला। फिर हमर मैगी बन के हो जाथे तैयार। संगवारी हो, हमन मैगी के नाश्ता करे के बाद हमन छानबो अभी पूड़ी। तो चला हमन मैगी ला पहली खा लेथन, फिर हमन छानबो पूड़ी। और यहाँ के प्राकृतिक झरना के तीर म बैठ के खावत हन त एक अलग मजा आवत हे। दूसरा पार्ट ला देखे बर कमेंट करव।